जय माता दी भक्तों नवरात्रि के सातवें दिन हमें माँ दुर्गा के काल रात्रि स्वरूप की पूजा और अर्चना करनी चाहिए माँ के इस स्वरूप की पूजा करने से शत्रुओं का नाश होता है कृत्या बाधा दूर होती है और सुख शांति की प्राप्ति होती है माँ रात्रि की पूजा करने से नवग्रहों में शनि ग्रह की शांति होती है अतः शनिग्रह की शांति हेतु माँ कालरात्रि की पूजा अवश्य ही करनी चाहिए माँ कालरात्रि के मंत्रों का जाप हमें सहस्त्रार चक्र में ध्यान करके करना चाहिए माँ का सिद्ध मंत्र इस प्रकार है क्लीम ऐलिकाई नम क्लीम ऐलिकाई नम क्लीम ऐम श्री कालिकाए नम क्लीं ऐं श्रीं कालिकाय नमः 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 क्लीं ऐं श्रीं कालिकायै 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 नमः क्लीं ऐ श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं श्रीं कालिकाय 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 नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै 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 नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै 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 नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 कालिकायै नमः क्लीं ऐं श्रीं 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 कालिकायै नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐ श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं श्रीं कालिकाय नमः क्लीं ऐं श्रीं कालिकायै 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 नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐ श्रीं कालिकायै नमः क्लीं ऐं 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 श्रीं कालिकायै नमः